नमस्कार, जय जोहार। सुबह हो चुके हे, सुबह के लगभग 7 बज चुके हे और आज के ब्लॉग अब शुरू करत हन। आप मन ला दिखात हन हमर घर के फिर से दिनचर्या। अउ ये दे हमर दुकान, आप मन ला दिखात हन हमर दुकान ला। शिखा बेटा हा यहाँ पे कुछ कागज से अपन कुछ डिजाइन वगैरह बनात हे। अभी शिखा ही दुकान देखत हे। आप मन ला हमर दोनों गुड़िया ल फिर दिखात हन, अभी सोए हे। ये हमर छोटे गुड़िया देवी अभी सोए हुए हे, उठे नहीं हे। उठ जा बेटा देवी, गुड मॉर्निंग। हाँ, अब उठत हे। ए तरफ बर सोए हे हमर भूमि बेटा। भूमि, उठ जा बेटा, गुड मॉर्निंग, उठ जाओ, सुबह हो गया है, चलो उठो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बाबू। देख ना, अभी तक के सोए हे मन हे। एती बर आप मन ला फिर देखात हों। ये हमर घर अमारी भाजी के सब्जी बनत हे। आप मन घर का का सब्जी बनत हे, कमेंट करके जरूर बताहू। घर के बाहर में हमन खाना बनात हन। आप मन ला हमर घर के बाहर दिखात हन। ये घर के बाहर के नजारा हे। यहाँ पे हमन गार्डनिंग वगैरह भी करे हन, आप मन ला दिखात हन, फूल पौधा लगा हन। ये रोड के नजारा हे, आप मन देख सकत हो, एमे गाड़ी मोटर भी चलत हे, मेन रोड में हे हमर घर। ये हमर घर ला आप मन ला दिखात हन। तो ये हमर गुड़िया ह हमर पुराना घर जात हे पानी भरे के लिए। रोड के ऊपर हमर पुराना घर हवे। तो संगी हो, हमन जात हन शेविंग करवाए के लिए। शेविंग करवा के आ जाथन फटाफट। अभी हमन जात हन मुड़पार शेविंग करवाए के लिए। तो संगवारी हो, हमन जात हन शेविंग कराए बर। इसे तो मोर ज़्यादा स्पेशल बाइक नहीं है, सीडी डॉन बाइक है, ओमे हमन जात हन शेविंग के लिए। तो संगी हो, हमन जात हन अभी मुड़पार शेविंग कराए के लिए। आप मन देख सकत हो, अभी मैं ड्राइविंग करत हूँ। ये रोड सीधा राजनांदगांव के लिए गे हे, लेकिन अभी हमन ला राजनांदगांव नहीं जाना है, अभी फिलहाल मुड़पार जाना है शेविंग करवाए के लिए। तो संगवारी हो, हमन पहुंच गेन हमर संगवारी के दुकान में। ये है नन्नू सिन्हा, आप मन ला दिखात हन। एकर बहुत सुंदर दुकान है जनरल स्टोर के। आप मन ला कोल्ड ड्रिंक वगैरह भी मिल जाही। आप मन देख सकत हो कितना मस्त सुंदर चश्मा वगैरह भी रखे हे और बहुत सारा गिफ्ट आइटम भी रखे हवे। अउ एती बर देख सकत हो टोपी, रुमाल, स्कार्फ भी रखे हवे। त संगी हो, हमन मुड़पार पहुंच चुके हन। अब हमन दिखात हन आप मन ला नन्नू भैया के दुकान ला। अभी सैलून ह बहुत भीड़ हवे, त हमन सोचेन कि गन्ना रस पी लेथन। यहाँ पे बहुत अच्छा गन्ना रस मिलथे, तो बैठ के गन्ना रस पी लेथन हमन ह। आप मन ला दिखात हन पूरा मुड़पार। ये मुड़पार के चौक हे, यहाँ पे पूरा दुकान लगथे। अभी हमन हन गन्ना रस के दुकान में, गन्ना रस पीबो। भैया ला बनाए बर बोले हन गन्ना रस। गन्ना रस पी लेथन रे भैया। सुरेश भैया दुकान में शेविंग कराए बर। अरे नहीं भैया, मोर दुकान में काम है। तो सुरेश भैया के दुकान में हमन आ चुके हन शेविंग कराए के लिए। ये हमर सुरेश भैया और ये है टीकाराम भैया। अभी हमर मन के शेविंग करही, तो शेविंग करवाथन संगवारी हो। ये हमर सुरेश भैया, हमर मस्त सुंदर दाढ़ी बनइसे, एकर धन्यवाद करत हन भाई। अच्छा, अच्छा, घर चलो, घर। शेविंग हो चुके हे, अब जाना है घर। तो संगी हो, अभी दाढ़ी बन चुके हे, अभी हमन जात हन घर। हमर भूमि बेटा खाना खाथे, आप मन देख सकत हो। खाना खाथे बेटा, बता। देवी बेटा भी मस्त खाना खात हे। अउ का साग हे जी? का भाजी हे बेटा? अमारी भाजी? खट्टा भाजी। ये दे, खट्टा भाजी के साथ खात हे देवी हा। का भाजी हे भूमि? खट्टा भाजी ना? अच्छा, हाँ। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज बहुत भूख लगत हे संगवारी हो, अउ आज हमन खात हन बोरे बासी। संगवारी हो, कहिथे ना, मिट जही सर्दी खांसी, एक बार खा के देखो बोरे बासी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ ये हे संगवारी हो गोंदली, जेला हमन प्याज बोलथन। अउ ये हे बंधे भाजी के सब्जी। अउ आज हमन खात हन बोरे बासी। तो संगी हो, हमन हा फाइनली शेविंग करा के आ चुके हन। अब फिर से अपन दुकानदारी संभालबो। अब थोड़ा देर में अपन कंप्यूटर वर्क में भिड़ जबो, फोटो के एडिटिंग के काम बचे हे, ओला पूरा करबो। तो ये हमर दुकान में ग्राहक आहे संगी हो, ओकर गिफ्ट ला पैक करत हन हमन ह। ये गिफ्ट है, गिफ्ट ले बर आहे शादी के लिए। सीधा ये है। तो संगी हो, ये रहिस हे हमर आज के ब्लॉग। आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अइसने बढ़िया सुंदर ब्लॉग के साथ आप मन के बीच फिर मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत, जय श्री राम।